एक घड़ी सब लोग चाहेला कि हमार बड़ाई हो, हमार नाम हो, हमार झोरिया भरे आ दुनिया मोड़े। का गुडू हलचल सब हमारे पिंक सुमिरन में बेचारा दिखा देले हैं। ब्याह जी ऐसे नाचते हैं। नाचते देखते हैं हमको जी, हम नाचते हैं कभी साला झूठा बेहुदाई कहाँ से गुड़बक बड़े दिमाग नहीं खे, पढ़ाई लिखाई खोजता है, गान बजान में बोका। सुमिरन बंदना छूता घर बा एक में हाला गुदाल ला करके मेन के तनी और आवाज दे, टोने में और दे दो, चिल्ला कम गाव ज्यादा। ए माई माई के बोलावो तर की कोकुलहट पड़ता रहा ओए में हरा में क्रॉस करते लोग तो मन तृप्त हो जाता। ओए में एगो नोट के लेके चल देता रहा और चिल्लाता है। एक नंबर लई बड़ी बढ़िया बा। हमारा बुलेटवा पर कहियो बैठ के सटवे की ना बोल बोल रे पतर की ये लैया में कहे के गणेश जी से कि मंगल के देवता भेजतनी न्योता ऐसी बाबा मंगल के देवता भेजतनी न्योता ऐसी बाबा रौरे बा भरोसा रौरे बा भरोसा जियारा जुड़ैती बाबा रौरे बा भरोसा जियारा जुड़ैती बाबा जब गणेश जी के कृपा हो जाला हो जा मंगल के बरखा होला। मेन के और बढ़ावो पूछा कैसे एक भक्त जाके शंकर जी से कलश किए बाबा बड़ी हमार खानदान घर गोतिया सब झंझट में रहता, हमरा घर में रात दिन झगड़ा झंझट होता, कलश के रे पगला हम ऐसा खानदान के मालिक बानी तो हमार घर के झंझट फरियाते नहीं थे आ तो आज झंझट हम का फरियादी। लइकवा से बाबा कहले कि हमार झंझट जाना तड़े देखा तड़े के बैठल बा देखा तड़े बाबा बैल एने के बैठल बा कहले कि बाघ ह कहले ओ पर हम चढ़ीले ए पर हमर मौगी चढ़ेले। शंकर जी कहले यो बैला पर हम चढ़ीले आई बाघवा पर हम मौगी चढ़ेले इससे हमर झंझट कैसन बा। लेकिन लड़का कहले बहाने करे राजमिंदर साहनी जी 101 रुपया का पुरस्कार देने हार्दिक हार्दिक अभिनंदन नमस्कार करो। वाह रे वाह चलिए आगे आगे चल लगले आगे चल जाए। लड़का कहले कैसे लय में रहा होला कृपा बाबा हाला अब शांत हो जाला
तो बेहाला बाबा शांत हो जाला। कृपा जब राउर हो जाला तो हाला शांत हो जाला। जहाँ बोलाइले आइले बाबा लड्डू के भोग लगाइले। ये जहाँ बोलाइले आइले बाबा लड्डू के भोग लगाइले। लंगड़ा के बारी मुसके सवारी दौड़ई किए बाबा। लंगड़ा के बारी मुसके सवारी दौड़ई किए बाबा। रौरे बा भरोसा रौरे बा भरोसा यरा जुरई बाबा। अब हनुमान जी के एगो गा के हमनियों के